दोबारा हो गया तसल्ली का। ए बेबे, ठीक सै, फेर आऊंगी, फेर बतलावांगे। तू घर नै कोनी गई सै? ना, बतलाण लागी थी थोड़ी देर, या बोल पड़ी थी समशेर आली बहू। अरे कोई आई थी, नू बता दे। फेर के बिजली पड़गी, फेर दो घड़ी बतला ली तो। अरे मैं दो पट्ठे भर आया और तेरे तै नू कही थी तू बरसम काट ले, नू बोली मेरा टेम कोन्या, और तेरा बत्ते मारने तेरा टेम मिल गया तन्नै। तो बतलाऊं ना, कोई बोल पड़े तो, हैं? मान नहीं रख के किसे का, बिरसम का के, शाम नै काट ल्यावांगे। तेरा खसम जरूरी सै के तेरा मान जरूरी सै, मन्नै बता दे, हैं? खेत में तो लोग पाणी लगावै सै, तू आड़ै बातां बोलू फोड़ै सै, शर्म आवै थोड़ी घणी। तो इसमें शर्म आली कौन सी बात सै? इब नू बता दे, भाईचारा तोड़ ल्यां के, बोलां ना किसे तै भी? यो भाईचारा कोन्या, यो लुगाईचारा है। भाईचारा मर्द माणसां का हो सै, लुगाई का कोन्या होंदा। अच्छा, इसका मतलब हम तो किसे तै बात ना करां, फेर काम करण किसा नी रह्या। तन्नै कस्सी से काट दूंगा रे, ठीक सै, ना फालतू बोला रे। टूक खाणे सै, कोनी खाणे? कैसे पलोथणे खुआऊंगी भी भूखा खुआ दी तन्नै टूक मेरी सासू ने, कोन्या भूखा मरूं सूं। फेर मैं ना मरदी भूखी। क्या भूखा मरे? तन्नै पी लिया होगा, खा पी लिया होगा तन्नै आड़ै? हाँ, आड़ै की तन्नै सलाद खाई मन्नै तो। सलाद है। काम करके जोर में पड़े सै, पसीना आवै सै, और फेर नू कह सै। के काम ना करया, बराबर करवा के आई हूँ काम। मैं तेरा जड़ दूं आड़ै, मत ना काम किट्ठा करवावै, बढ़िया रही। तू सीधा घर नै चाल आड़ै, ठीक है। काढ़ गाल में। हाँ। लोग सुणन लाग रहे, जमाए शर्म कोनी ना, कम ना कहण लाग रहा है। शर्म तन्नै सै। सै मेरे तै। हाँ? तू 9 बजे गई थी, ये 2 घंटा में उल्टी हो ली, और मैं सवेरे 4 बजे घर तै चाल्या था, अंधेरा हो रहा था। परेशान करा है, यो काम भी मैं करूँ के? खेत में नाले ये संभालने, ये पानी लगाने, यो काम लुगाई का सै? तेरे तो जमा लागी भाई, तेरे तो, और घणी लाग रही तेरे। हम ही तो जमाए कोनी बोलते, ठीक सै। माए मेरे सिर पर चढ़ रहा है, फालतू कहने की जरूरत ना, मैं ना सुनूं इतनी। अरे पहले ठीक था, तेरे पिंडे का तेरी समार करया करता ना, ये 2 महीने हो गए खुली छोड़ रखी है ना, तेरा जब तक तेरा सूड़ नहीं मचा दूं ना, तन्नै जक कोनी पड़े। और मैं नू सोचूं, जान दे रे, जान दे। हाँ, हाथ लगा के देख लिए तो इबकै। माए, हाथ लगा अपने आप नै बेरा नी के समझ रहा है। खातर वो होगी, मैं नू कोशिश तो तेरा पैर जुआड़ फेर नू कह देगी। तन्नै कौन छोड़ेगा फिर? देख लिए, म्हारे घर के जेल दिखा देंगे तन्नै। के दिखाओगी? के दिखाओगी? तू नू बता दे। हाँ? अरे कुमार, मान जा। के दिखाओगी? लोग तमाशा देखण लाग रहे गाल में, ना हाथ मेरा भी उठ सका है। अच्छा, ठाओगी? ठाइए रे। ले ठा। ठा दो, ठा। ठाइए। तेरे तो शर्म कोन्या। काट दूंगा कसी दाड़ा। हाँ, अरे शर्म भी मैं रख रही, नहीं किसी बोलने की जरूरत कोन्या। हाँ। बोलने की जरूरत कोनी, हाँ, ले। फिर ले, क्यों ना क्या कर गया था और तू रवान करे। और तेरा, हाँ, तेरा बाप माथा तावड़ धर गया, मैं नाट गया था, काम की कोन्या। ओहो, गुट्ठा मान आदमी सै, इसे ना कर राखी सै। सारा काम मैं थोड़ा घर तो यो सै। घेर में कौन सा सीधा? मैं कौन सा तेरा बाप संभालेगा? मानू को मेरे बाप तो नहीं चला जाएगा, बता दी सै। तेरा खाण नै ना आंदा। तू भीतर मर ले, बड़ी यार की भीतर मर ले। तू करना आ सासू की। मेरा कौन सी घड़ी तू मेरे पल्ला धरी थी? खाता रहूं तू तेरी ठीक सही सांड की। लुगाइयां बात हमारा सा। सुनो रे। हाँ भाई। तेरा दिमाग चाल गया, ठीक भी है तू? क्या हो गया इबे? और अभी और के कहण लाग रहे हैं? नू कह सोनू चंडीगढ़ जागा। तो क्या करूं भाई, तू बता। क्या था भाई? ये 20,000 में नू बता दे भाई, के होगा? घर का काम चलाऊं, अक कर्जा आले के द्यां, सारी हाण के तेरे तै कहे जा, मन्नै अच्छा लागे के? भाई, यो काम मेरा है, आप तार दूंगा कर्जा मैं, तू इतनी आगे की ना सोचे। अपना काम पे ध्यान दे, अर नू कह घर की आधी बाहर की साबत बराबर हो है। माड़ी मोटी घर के बारे में सोची है तन्नै? सोच राखी भाई, अर घर की क्या दिक्कत है, घर में तो तू संभालेगा, 50,000 की नौकरी है। या बालक बुद्धि छोड़ दे भाई, तू स्याणा हो रहा है, तन्नै 50 घणे लाग गए हैं, माड़ा मोटा नू तो सोच ले, बोहड़िया कान लखा ले, साल भर होया तेरा ब्याह ने, हैं? या बेचारी आड़े एकली रहेगी, तू उड़े रहेगा, 15,000 रुपया तो घाट फ्लैट कोनी मिले तन्नै चंडीगढ़ में। तो क्या खातर लेके जानी है? तेरा खान पीन का खर्चा, हांड फिर के बोहड़ के बात उड़े आनी है, तेरे बताऊं बात है, आड़े सही है, बुझ जाएंगे। आज 20 है तो 30 भी होंगे। मेरी तो सुन ले, आड़े रह लेगी या, मैं किसे ने कोनी गेले लेके जांदा। और रही बात मेरी, 2 साल पाछा आके कर ल्यूंगा आड़े, 2 साल बाहर कमा आऊंगा ना, किसे तै किम्मे कोनी रहेगा। अरे ओ भगत, मैं भी तो तन्नै या बात कहण लाग रहा हूँ, या आड़े रहेगी, तू उड़े रहेगा। भाई रह लेंगे ठीक सै, और मेरे पे कोनी देखा जांदा तू दुखी होंदा, तन्नै सारी उम्र होगी कमांदे मेरे खातर, ठीक है? तो समझदा क्यां तै कोनी भाई, मेरे पे यो आखिरी मौका है, इब नहीं जाऊंगा आगे कोई कोनी लेके जा। मेरी बात सुन, तेरे तै बड्डा जरूर हूँ, लेकिन लगता कोनी इसा मैं बूढ़ा ना होया हूँ, समझ इस बात नै। तो चल मन्नै भाई मेरे, मैं आप तार दूंगा कर्जा, तू कर्जा ही भड़क ना ले, तू तेरी गृहस्थी जी बढ़िया आनंद तै, और फालतू भड़क ना ठावै तू। कित्ते जाणे की कोई जरूरत कोनी तन्नै, तेरे तै बता दिए बात एक। जिस बळ तू बोलै ना भाई, उस बळ मैं सारी समझूं हूँ। फेर मन्नै तेरे पै भरोसा है। अर अपणा घर अपणा चालेगा, दुनिया कहे तै चालै ना, अर दुनिया की सोच तै चालै ना। अर तू कित्ते तार देगा भाई? 6 महीने की फसल में ना घर का नाज नाज आवै है। अरे बात तेरी सारी ठीक सै, मान लिया, अब अपणा घर भी अपणा चालेगा, ठीक है, अब कोई ना, अपणा फसल में भी इतनी बचत होती। पर सोनू, मैं तन्नै कहूँ, कल सुसराड़िये के कहेंगे तेरे? आड़ै काम लाग्योड़ा देखा था तू, चंडीगढ़ कोनी दिखा था, ना न्यू कहे तेरा रिश्ता करवाया, ना न्यू कहे तेरा ब्याह करवाया, के बाहर रहूगा एकला, थारी नाड़ छोड़ देगा। यार। ये बात उठ्या करै, मान जा, मैं सोचूं हूँ। सुसराड़िये दाणे गेर के जा हैं, अर सुसराड़िये कर्जा तारण आवैंगे। अर मन्नै दिखे बता, मैं तो जाऊंगा भाई, मेरे पै कोनी सुहांदा यो। मन्नै तो सर पै पहाड़ दिखै है धरया, अर यो नहीं उतर लेगा ना, इतणै मैं आऊं भी कोन्या। तू के मान्या करै भाई किसे की? तन्नै आज ती मानी हो तो मेरी मानै, जद्दी आ पक्का ना जद्दी खोरा, हैं? अर सर पै तो मन्नै बिठा लिया तू, जो तेरी हर जिद्दी पूरी करी है। ठीक सै, ना मानदा तो भाई चल्या जाइए। पैंट ल्या दे वा। मैं ना ल्यांदी। क्यां तै कोनी ल्यांदी? तो जाणा जरूरी है के? आड़ै रही 20,000 की नौकरी आड़ै कर ले। मन्नै कोनी करणी। क्यों ना करणी? बस। तो कर्जा तो उसके सिर सै, तू क्यां तै इतनी भड़क ले रहा है? उसके पपलू रोवैं हैं, मेरी वजह तै होया होगा कर्जा। तो फेर दुनिया ठावै न्यू तो, के इसका मतलब यो घर बार नै छोड़ के तू बाहर चल्या जागा? दुनिया खांदी कोनी, दुनिया तारै है मेहनत करके। वो काम मैं करण लाग रहा हूँ, कोई न्यारा काम कोनी करदा। हाँ तो कोनी जाणा। तेरे कहे तै कोनी डटता मैं, समझ गई? मेरे भाई की इज्जत पर दाग कोनी लागण दूं, अगले नै आज तक मेरे बाप के नाम पर कोनी लागण दिया। पैंट ल्या दे जल्दी ही। मैं ना लेके आंदी, के तू मन्नै भी गेल ले चाल। मैं तेरी टिकट कटा दूंगा, मन्नै भी लेके चाल। गड्डे मेरे गेल्या उड़ै। हाँ, उड़ै रहूंगी, जित भी तू रहेगा, तेरी गैल चालूंगी। मैं छळियां में जाऊंगा। हाँ, तो ले चाल मन्नै भी, नाटदी कोन्या मैं। तो चलिए जा, मेरी ए बाट देखै है, मन्नै मार के मरेगी। क्या कर, ना कि मैं काम की ना धाम की। मान ले मेरी बात। तेरी मानूंगा जरूर, तेरे खातर बैठा हूं मैं, और के किमे मन्नै करणा सै? न्यू नहीं देखती। तो आड़ै रही अपने 20,000 की नौकरी, उसे में सार लेना है के? मैं न्यू कहूं, मेरे काम में है ना नाक ना मारै। इसका मतलब तो यो तेरे खातर नौकरी जरूरी, परिवार जरूरी कोनी। मेरे खातर मेरे भाई की इज्जत जरूरी है, मेरे भाई का सर पर जो कर्जा है ना वो तारणा जरूरी है। ठीक है, या बात उसनै समझा के आया हूँ, या तेरे तै समझाऊं हूँ। बिना बात मेरे दिमाग में भड़क देने की जरूरत नहीं है। जो मैं करूँ हूँ ना, मन्नै कर लेण दे। अरे लत्ते लंगोए तै कोनी डटूं मैं, कदे न्यू सोचती हो। हो ले खड़ी, अर सवेरे की तैयारी कर ले। मैं ना करती किम्मे भी। के करै सै? क्यों हाथ मारै इस खोर में? के पड़या सै तूड़ी ताड़ी का फाका इसमें? तूड़ी ना पड़ी हो तो देखूं कोनी के? आली खोर हो, कीड़े क्याड़े पड़ जा, फेर मन्नै ही सुणावैगा 70। एक कट्टा तू भर ले, एक कट्टा मैं भरूंगा, चाल उड़ै तै ल्यावां घेर में तूड़ी। तू भर ले दोनों कट्टे, इसमें के बोझ सै? तो तेरा जी लिकड़ै है, मन्नै बता दे ना। तो और काम कोनी के घर में? कौन सा काम है पार तारै, मन्नै बता दे। यो घर का धंधा तेरा बाप फूकै सै और। ले भाई, ये तू के कह थी परसों, मेरे बाप की गाल ना दे। अरे वो तो सरग में सै मेरा बाप, उसनै क्यों गाल दे रही सै? गाल ना दी मन्नै, ठीक सै, ते मेरा करेड़ा काम तो गाया कोनी हो कदे भी। तो सारे लांडे काम करै सैं, कदे करके देख ले चाहे बेशक है। अरे सै। हाँ चाची, वहाँ तो सुख शांति तै रह लिया करो चाचा, वो तमाशा दिखाया करो लोगां नै भी। अरे भाई, तूड़ी ल्याण की कहूँ था, इसके माथे में तोड़ी पड़ै सै। एक लग दो चक्कर कटेंगे, या गेली चली जा ना, एक उठा ल्यावां, तावळा काम बणै। क्यों सफाई दे सै चाचा, रोज का काम सै थारा। आज तो तूड़ी बाबत माज रह्या जूते, हैं? कल डांगरां बाबत माज रह्या था, परसूं धार काढण बाबत माज रह्या था। अरे बेटा। कास करवाओ सै। अरे तू इसकी बातां नै तो छोड़, न्यू बता बेटा, तू क्यों मुंह लटका रह्या है? के बात होगी? किम्मे बात ना हो चाची, बस के बताऊं, मेरे तो समझ में नहीं आ रही, कुकर म्हारी गाड़ी पार उतरेगी, हैं? के हो गया इब? माँ बाबू सै छोड़ के मर गए। अर यो सोनू मेरी तो एक नहीं सुनता चाचा, मैं तो इसनै कह के भी छिक लिया। तो इब के कर दिया सोनू नै? कर के दिया, उल्टे उल्टे पंगे राखै सै। तो वो चंडीगढ़ जांगा, आड़ै नौकरी 20 की सै, उड़ै 50 की मिलेगी, कौन समझावै इसनै बता? अरे भाई, चंडीगढ़ तो ठीक सै, 20,000 रुपया फैसला सै, लोग 100 रुपया ज्यादा दे दे सैं। ओ चाचा, शहर तो कितना बड्डा हो, तो देख ले, खर्चे ही बड्डे हैं उड़ै। इस बात नै देख ले तू। फेर इसनै बेरा सै, यो कदे गाम तै बाहर तै गया कोन्या। एक बार गया था चंडीगढ़, फालतू बात ना मारे, ठीक है? मैं तो न्यू कहूँ, तेरी देख ले, जब मान जा तो, हैं? आड़े मन्ने भी राशि हो जाएंगे, बोड़िया ने लेके कोन जांदा वो। आड़े छोड़ के जा है? हाँ, शोभा दे के बात है, चार आदमी हम जकरे उठेंगे इस बात के। कल न ब्याह होया था, छोड़ के चला गया, फौजी फाजी हो ना, सरकारी नौकरी हो, फिर तो कहण नै बात पा जा। इब न्यू कहेंगे, बस के बताऊं चाचा। भाई न्यू सै, एक बचा सा ना, जाके देख लेंगे इसने। एकदम खर्चा घणा पड़ जाएगा, कि बचत आओगी ना, तो फिर अपने आओगी। देख, दिक्कत की मिसा कोन्या। किसे की दवा ने ले रखी सै, ना ले रखी है, पीसा तो काम में आया करे। पीसे चाचा ले रखे हैं सब धोरे, पहले पढ़ाई में लाग्या करदे, ब्याह में टूम टाम बनवाई है, हलवाइयां के दिए हैं, लोग पीसे तो मांगे हैं चाची, पर न्यू था उतर जाना राम राम ते। बेटा, जो पीसे मांगे है ना, किसे का तो समाई हो जा और किसे का कोन्या हो। और फिर तू क्यों नाटै सै? जान दे चंडीगढ़, तावले पीसे उतर जाएंगे, तावला आ जाएगा। और भाई, मैं तन्ने कहा करती, अक ब्याह करवा ले। जब तू न्यू कहंदा, "चाची, सोनू पढ़ाणा है, ब्याहणा सै," इब तो ब्याह भी दिया, तेरी जिम्मेवारी पूरी होगी। इब तू कहवै तो मैं रिश्ते की बात करूं किते? ना, ना चाची, मैं तो न्यू कहूँ इसकी गाड़ी पार उतर जाएगी ना, मेरी खातर तो वाहे बहुत सै। कल ना खर्चा बढ़ेगा, दो दो चूल्हा कुकर गुजारा होगा घर में, हैं? एक और माणस बच जाएगा, काम तो म्हारा खुद का ही कोन चाल रहा। भाई, फिर तू भी कमाओगा, सोनू भी कमाओगा, हैं? गाड़ी भगवान पार करेगा। सही कहवै है। ठीक है सै। अरे, ओड़े म्हारे परिवार में भतीजी सै, दूजबर सै, न्यू है, अच्छी छोरी सै। अर सही जोट मिल जाएगी। बस तो चिंता ना करे, इसी उसी छोरी कोन्या। अर बेटा, ब्याह तो देख करना ही पड़ेगा, न्यू कै दिन पार पड़ेगी। चाची, चाहे एक बकै, चाहे दो बकै, मैंने जब कदे पहले ही नहीं सोची ब्याह की। मेरे तो इसी में सीळक सै ब्याह दिया, खुश हूँ मैं इस बात तै। पर मेरे तो यह बात समझ में नहीं आई चाचा, क्या है मार डाल लूँ, सोना की भी राख हो जाए है। आगा भी नहीं आण लाग रहा, म्हारा तो ये कर्जा पटगा कि नहीं पटगा, किमें न किमें नई त्योहार लिकड़या पावे। भाई, टेम बड़ी हो हर एक चीज का। हाँ। न्यू कहा करे, यो तो कर्जा सिर करवा दे और मिनट में तरवा दे। और जो तेरी चाची का है ना, उस बात पर गौर कर ले। ठीक कहो है। चाची देख, मन्ने इस बात खातर माफी दे। देख बेटा, सारी उम्र कोन्या कटेगी न्यू, जिंदगी बहुत लंबी सै। पर बेरा कोनी भाई, तेरा क्यों पल्ला कोनी पड़ती बात। लोग घर ना हो, सब बताओ, का रिश्ता करवा दे, हैं, तो छोड़ोड़ी क्यों ना हो, हम और लोगां की कोनी हाँ भर दे भाई। चाचा, एक ब्याह दिया हो, हैं? मेरे बाबू का नाम चाल जाएगा, मन्ने कोनी इस प्रथा की जरूरत। तो वो आपकी जगह तो सै। चाची, मैं बताऊं, इससे पर दारमदार सै, इससे पर उम्मीद टेक रखी है। मैं तो सोचो नौकरी लाग जाए ना सरकारी, और एक छोरा हो जाओ, मैं तो अपने बालकां ने खिला के न्याल हो जाऊं। छोरा भी हो जाएगा, नौकरी लाग जाएगा और सारे सोळे हो जाएंगे। बुढ़ापा में कोई टूक कोन दे, खराब माटी माचेगी, ठीक सै? हाँ, ना कोई लत्ते धोगा, चा की कोन बूझेगा। किम्मे ना आवे, ठीक सै। मानू हाँ अनाड़ी हो, पर दिल का बहुत अच्छा है, मेरी सुन भी ले है। एक बात बताऊं बेटा, इबे हाड गोडे चाले हैं और काम धंधा करे है, जिस दिन गोडे टूट जा है ना, खाट पे बैठे है, जिद बेरा पाट्या करे सै, कौन कितना चाहवे सै, कौन अपना है और कौन पराया। मन्ने अपना खून पर पूरा भरोसा चाची, और सोनू मन्ने छोटा सा पाल्या है, पढ़ा लिखा के और जोड़ करया है, ब्याह कर दिया, के कसर छोड़ी है। कल मेरे माड़ा टेम आओगा, क्यों नहीं करेगा बता मेरी सेवा, वो पूरा ध्यान रखेगा मेरा। बेटा, कोई किसे का कोनी, बखत पर भले भले बदल ज्या सै। क्यों घाटा का आवै सै? इसका कोनी पड़ा है दिमाग में, नाट गया अगला। अच्छा। खामखा थूक भी लो सै। ले, मन्ने दे कट्टा, मैं ठुआ ल्याऊंगा और बतला ले उसकी, तेरी मान जा तो उसका कर ले। ले, मैं चाय बना के ल्याऊं, बैठो इतना। मैं दे आऊंगा। कट्टे तो हमें भर जावां भाई, तू ना गया रे इसकी मैंने। ठुआ ल्याऊंगा, हम कित्ते को सर में तूड़ी बड़े तू चाय पी ली, बैठ जा थोड़ी देर। मैं जाऊं फोन उधर, मैं पास दूंगा। सारा ही काम खंड्या पड़्या है। आए मधु, तूड़ी भी खो गई रखी डांगरां आगे। हाँ ताऊ जी। हाय, बढ़िया माड़ा मोटा संगवा ले काम ने बता ना, तूड़ी गेर रखी तने, धारां टेम हो रहा है। अर देख यार, आख को बाहर का आदमी आ जा, बैठक में हुक्का पीण खातर तो के देखेगा, बताइए। ताऊ जी, घणे ऑर्डर देण की जरूरत ना है, मेरा घर सै यो और इस घर में काम मैं मेरे हिसाब तै करूंगी। जेठ सो थम, सासू कोनी। हाय, सासू वाली कौन सी बात सै इसमें? तेरे तै नू कही खेत में चा लेके आ जाइए, तेरे तै वा भी ना पुगाई गई। ऊपर तै मन्ने नू कह सै ऑर्डर चलावै सै बोल्या। हाँ तो राम ने मेरे ती दो पां दे राखे सै, पहिए कोनी लाग रहे मेरे, जो फटाफट आ जाऊंगी। घर में और भी काम सै, एक यो काम कोनी, एक चा बनाई और लेके आगी खेत में। अरे दो आदमी का काम सै, तन्ने यो ए घणा लागे सै। दो टाइम की तू एक बार सब्जी बनावै सै, आधी हाण रोटी भी दोनों टाइम की बना दे सै, और रोटी ना बना तो चून नै लगा के फ्रिज में टेक दे सै, बासी चून की रोटी खा सूं मैं। हाँ तो भूखा तो ना राखदी थमने, रोटी तो मिले ही है, चाहे बासी चून की देंदी हो और चाहे ताजा की। मन्ने मेरी भूख की चिंता ना सै, बासी चून टेक दे फ्रिज में गोळ करके, पितर दोष लागे सै और 70 ढाल की बीमारी हो है। अगर इतनी ए कमी लागे ना मेरे करे होड़े काम में, तो एक काम करया कर, आप तै कर लिया कर। तो आधा तो फालतू तो मैं आपे करूँ, बता। एक रोटी का जुम्मा सै तेरा, चा पाणी का सै, वो ए को पुगा हाँ, तो जांदा ने। पसंद ना आंदी, आप तो बना के खा लिया करो। हाँ, मन्ने भी क्यों दुखी करो? ये कोन्या करता दुखी, तेरे पे तू तेरा ही संगवा लिया कर। आधी हाण तेरे लत्ते भी सड़े जा सै, मशीन में ले हर घुमा दे सै, मैले कचूले ने बेसुरा सांग कर दिया कर। कैसी बढ़िया साफ सफाई रखा करता मैं तेरे आण तै पहले मैं। थोड़ा सा काम सै घर का, यो भी नहीं करया जांदा। जुलम हो गए भाई, कुछ गुजारा हो इनका। देखो बाबूजी उड़ै जाके बैठ गया, करेगा 50,000 का नौकरा। घरां भाई की चबरैन माटी हो, वो संभालो चाहे ना संभालो। आए बोड़िया, ले ल्या दे रोटी बन गई हो तो, खेत में जाणा सै, पाणी का ओसरा सै। 2 दिन खातर, 4 दिन खातर या ना राव सै, चली जागी या। थोड़ी देर पहले तो ज्ञान दिया था ताऊ, इब बना ले, खा ले। बस है कोनी भाई घर। ये आप तो बना के खाणी होती तो मैं क्यां नै कहूं था, बता। इब रसोई का ए मेरे पै करवाओगी के? झाड़ू पोछा करण लाग रहा, डांगरां की करण लाग रहा, खेत का संगवाण लाग रहा, रसोई का काम जुम्मे सै तेरे? पासे टिक्कड़ धरे हैं रसोई में, खा ले, फालतू भौंकण की जरूरत ना है। नालायक घरां की आगी भाई, बासी ए खाणी पड़ेंगी। अच्छा, अच्छा, हो अच्छा खिन्नू, करड़े खर्राटे मारै सै तू। भाई, मेरी तो आँख लागी। अरे तू आड़ै के कर रहा है? खेत में कोनी गया? नदी का वार सै आज। के करूँ खेत में जाके, किस खातर करूँ बता? मेरे तो किमे समझ में आण लाग रही। के समझ में कोनी आंदी? या तेरी बात सुन ल्यूंगा। पाणी का वार सै, नहर चली गई ना, महीना में आओगा पाणी। यो पाणी भाई सोना बरगा लागा फसल में, ट्यूबवेल पाणी खराब हो रही सै। तो चाचा, मेरे गेले तो मशीनगरी बरगा काम हो रहा है, हैं? मशीन नै, ट्रैक्टर नै, ट्राली नै, मतलब सब क्यां तेल पाणी की जरूरत हो है, पर ना, मेरे गेले तो इसा काम है, तो मन्ने क्यां की जरूरत है कोनी। अरे तो इसा के हो गया? के बताऊं चाची, मैं तो इस बोड़िया का व्यवहार समझ में नहीं आ रहा। के कर दिया? सारा काम करूं फिर भी स्यामी बोलै है। इब रोटी ही कही, मखा रोटी घाल दे, पाड़ के खाण भाजी है। बता इसा के गुनाह कर दिया मन्ने? न्यू क्यूकर? और रोटी तो खावेगा, धंधा फूकण लाग रहा कितना, सब किमे साम राख्या। और के ना करया तन्ने उन खातर? करड़े काम हो गया भाई। अरे काला बळद की ढाल कमावै सै, फिर दो रोटियां भाई रोवै सै। हैं? तेरा भाई भाई करै सै, मुंह कोनी सूखदा, उनका कोई आ रे कोन्या। तो फिर इसमें सोनू की तो के गलती है? इससे कोनी बात समझ में आण लाग रही, बता मैं के करूं? फिर भाई तू उसने कह ना, सोनू ने, भाई न्यू न्यू कह तेरी बहू। ये बात। अच्छा। किस खातर कमाऊं सूं मैं? अच्छा, खामखा घर बिगड़ जाएगा उसका। मन्ने बेरा हो अच्छी भूंडी कहेगा, इसने किमे सुना होगा। हाँ। बेमतलब की बात खड़ी हो जाएगी। तू शर्म राखी चाहिए भाई, तेरे के तो वा हो रही है, शर्म आला भीतर ना बड़ै, और ना का जाणा तेरे तै डरै। तू शर्म में बोलिए मत ने, वो सिर पर चढ़ी जागी, और उसने तो मैं पूछूंगी, न्यू क्यूकर टूक कोन्या। रहण दे चाची, क्यों खामखा वो करा, तो तू ल्या दे दो रोटी, मन्ने तो खा के चले रोटी तो ले तो खा ले, फिर भी रोज का काम हो गया तो किमे बात हुई? रोटी तो भाई आड़ै खा ले, दूसरी बात कोन्या, फिर उन्हें सोचनी चाहिए किमे। वा किमे ना समझे, उसका तो मैं पूछूंगी, मैं करूंगी बात, के लार छापणी बन गई वा। करड़े काम हो गए, देख ली टेम किसा आ रहा सै। आप न्यू सोचां थे म्हारै बालक कोन्या, हैं? बालक हो जा तो बहू आ जा रै, न्याल हो जावां रै। ये देख ले मेरे भाई आले क्यूकर ये हो रहे सैं। तो चाचा, जानबूझ के कर राखे हां, खानदानी घर की कोन्या, खानदानी घर का बालक हो नै, घर नै साम ले रै। सामाजिक बातां अगली नै बेरा ए कोनी नै, हैं? बड़ा छोटा ही के काण कायदा हो, के लिहाज करनी हो, के शर्म करनी हो, इन बातां तै कोई मतलब ना है अगली नै। तो एक बात मैं बताऊं, ये तू सामाजिक की बात मन्ने पढ़ावै, जिब और दिन हम तन्नै रोवां थे, तेरा ले रिश्ता करवा द्यां किते, किते टुकां की बात को करनी थी ना अपणा, न्याल हो जा रहा अपणा, वो उसका अर तू न्यारा अपणा, किमे बात को थी ना। ये बात तो इसके सिर के ऊपर का जां सै। अरे भी भाई, ये पड़ा किमे ना बिगड़्या सै। मैं तो उनको चाची ठीक हो गया, मन्नै यो जी ना करवाया, ना यो फैसला लिया, ना तो और दाऊ मरा जा रे। वो अमन कर इसकी बुआ लकड़र को दो चंदे बाद आ जा रे, फिर आप कट कट के मरा चौकी थाने में हांडण परेशान हो जा रे चाचा। किमे ना हो, नू लगाती चाची की मेरी रोज खड़बाज सै। हाँ? मैं तो उनको हम देख हो जावां रल घुल के ना, किमे बात कोनी है। धणी बीरां की तो मीठी नोक झोंक होया ए करै सै, फिर इसका मतलब यो थोड़ी ना सै अब ब्याह ही ना करवावै। या के मन्नै भाई तलाक दे दी, थाने तहसील करवा देगी या मेरे। सोची किमे थी, बण किमे गई, कोनी चाचा। नहीं, नहीं, तू चिंता ना कर भाई, मैं करूंगी इस बहू तै बात। उसका तो पाछा चली जिए, पहले ईश्वर को रोटी घाल दी। वो तो पाछा काम सै। नू मानी थी रोटी टुका। लासी घाल लाइए। रोटी टुका सुख हो जाएगा। पहले हिप्पो के खुआ करदा, उन्हें सोनू ने खा लिया करां थे, पर मन्नै तो पलड़ा ए जीवन बढ़िया लग रहा चाचा। भाई, उसतै बताएं ठीक कोनी, तू ठीक कह सै। ना वो इस बहू का मारेगा, और या नू कह देगी, भाई, मेरा तो जेठ ने घर उजाड़ दिया, करड़े काम हो जाए। आए महारानी, शर्म तो कोनी आंदी होगी, यो खूसड़ा लेके बैठ जा, घर के काम भी जरूरी होया करै सै, और किंगर ने दो टूक कोनी दे सकै के तू? अच्छा, इतनी मेरा हो के चाची तन्नै उसकी, तो एक काम कर, अपणा गैल ले जा, उड़ै टूक दे दे। मेरे घर में खड़ी है, मेरे पे हुक्म चलाण की कोई जरूरत ना है। यो घर तेरे बाप का तो कोना ले आई थी, जिसने टुक्का नाटा है ना, उस्से की मेहनत तै बण रहा है यो। मेरा खसम बराबर कमावै है, और वो भी तन्नै इसकी इतनी मेरा है ना, तो एक काम कर, अपणा गैल ए राख ले। हाँ, तो राख लूंगी। हाँ, तो राख दी, क्यां तै कोनी, आड़ै क्यां तै आई है, चाल के? आड़ै क्यों आई सूं? हाँ। मेरा घर सै अर मेरा हक सै, जिब कहण आई सूं। तेरा घर कोन्या, समझ गई? औकात में रह के बात करे। म्हारी दाढ़ी पकड़ी है, ना कि मैं तेरी पारी। औकात तो तू अपनी भूल गई, समझानी पड़ेगी। और मेरी बात सुन, जिसने कहण लाग रही ना, खसम खसम कमावै सै, वो खसम भी और जोड़ी से ने करे है, पाल पोस के पढ़ाया लिखाया, आज नौकरी पर लाग रहा जो। हाँ, तो दुनिया पढ़ाओ लिखाओ अपने भाई ने, इसने कोई न्यारे झंडे ना गाड़ रखे, समझ गई? भाई खातर कोई भी इतना कोनी करे जितना हरीश ने कर दिया। एक बाप भी बेटे खातर नहीं कर सकता जो त्याग इसने कर रख्या सै। हाँ, तो हमने तो किस्से ती ना कही अक म्हारे खातर त्याग कर अक पुण्य करे। और जो ये तू चुगले चाटी करती हांडै है ना, इन हरकतां देख कर राम ने तेरी गोद कोनी भरी। इब नीचे नाड़ क्यां तै करे है? साची बोल दी तो आंखें मांगली लागी तेरे। आंख मांगली ना लागी, फिर तू ना समझो इस बात ने। जिनने मैं अपनी औलाद समझू हूँ ना, उस्से खातर मैं आड़ै आई हूँ। पर कोई बात कोन्या। समझे है ना, तेरी औलाद सै कोन्या। घणा हक जताण की कोई जरूरत ना है। तू मेरी सासू कोनी। सही कहा है। चाची है तो चाची की ढाल रह ले। कोई ना, तन्ने मेरी औकात दिखा दी, पर मैं के सूं? मैं तो सबने दिखा दी। मन्ने बेरा तू जो है। जा, चालदी बण ले। लिकड़ जा। सोच लिए। अरे मेरा मान मार दिया, मन्ने मंजूर है। फिर वो छोरा बहुत कुछ कर रखा है उसने इस एक खातर। बात बताऊं। और या बात जो सोनू ने बेरा पाटेगी ना, वो आवे ना, उसे बता लिए जो भी बताना है, वो आप फैसले कर देगा। मेरा माथा मत लागे। चली जाई बे। तेरा माथा लागण का भी कोई फायदा कोनी। तू चल, चल। ना लागण का फायदा, फिर क्या कथा आई दिहाड़े? आ जा, टेबड़ा दी जा है। खुद का घरां में तो ठोड़ कोन्या रानी। हेलो। क्या कर रहा है? किमे ना। रोटी पानी होगी? हाँ। भाई किधर है? खेत कानी जा रहा होगा, और तो कित जा था। अच्छा। दोनों को तनख्वाह आ गई। अच्छा। भाई तन्ने बूझ लिए, फोन में गेरूंगा, खाता नंबर देगा। मेरे लिए फोन में गेर दियो। तेरे लिए मैं क्यों गेर दूं? तो उनका मैं गेर दूंगी बाद में। हाँ, तो तू उसका खाता नंबर भेज दिए मेरे धोरै। वो उन्हें के बेरा कापी कित खो दी होगी। और वो भी वे दो दिन पहला कागज मांगे थे मेरे पे, उनने पाए कोनी। ज्यां तै कहूँ थी मैं, मेरे लम गेर दियो। कोई बात कोनी, बात हो। तू आओ न तो मेरी बात कराइए एक बार, कई दिन हो गए बात करे उससे। ठीक है, करा दूंगी। और ध्यान रखिए। अपने भाई भाई तै बात करनी है कि मेरे तै भी करनी है? हाँ, तो तेरे धोरै फोन मिला रखा है। बेरा ना, जिक्रा तो भाई का हो रहा है इस फोन पे। हाँ, तो तेरे तै तो बात होए है, बुझ तो औरां की गा। ठीक है, करा दूंगी। ठीक है, फिर पाछा करूँगा मैं। ठीक। दिख गया आज तो, लेगी वा चाची उसने अपनी गेल। इब बेरा लागेगा इन्हें, जब सब किमे मेरी मुट्ठी में होगा। इब तक अपने हिसाब तै चला रहे थे घर ने, इब मैं मेरे हिसाब तै चलाऊंगी। सारा रुपया मेरी मुट्ठी में। इब पाछे मैं कोना जाऊं उड़ै। आज पहली बार किसे नै मेरे तै यो ताना दिया है। आज तेरे कर्मां का फल तन्नै मिल रह्या है। या तो तेरै औलाद कोनी, कदे दुराणी जिठाणियां नै भी मेरे तै न्यू कोनी कही थी, जिसी आज उस बहू नै कह दी। संस्कार बोल्लै सैं चाची, संस्कार इसे दे राखे अगली ती। सारा खानदान ए खराब सै उनका तो। अर तू उसकी बात का बुरा ना मानै चाची, मैं हाथ जोड़ूं तेरे आगै। रो ना। क्यां तै कोनी तेरै औलाद, मैं रहा तेरा बेटा। बेटा तो सै तू मेरा, पर मेरी कोख तै तो जन्म ना ले राख्या नै। अर तू उस घर में जागा, फेर तेरी बेइज्जती होगी, फेर मेरी आत्मा रोगी, अर मेरे पै बर्दाश्त ना होती बेटा ये बात। तन्नै के लागै चाची, मेरे पै बर्दाश्त होण लाग रही है ये बात? बर्दाश्त तो मेरे पै भी कोनी होंदी, पर मैं न्यू सोचूं हूँ, मेरी वजह तै मेरा भाई का घर नी उजड़ जा, ज्यां तै सब कुछ चुपचाप सहण लाग रहा हूँ मैं। तकलीफ तो मेरे ही बहुत घणी होवै है, तू भी तो मेरी माँ समान है। तेरे ती इतनी बात सुणाई उसनै, मेरे के बाकी ही या बात, बाकी कोनी। पर समय के हाथों मजबूर हूँ चाची मैं, जो कुछ कह नहीं सक्या। हाँ भाई, मन्नै न्यू बता दे, कद तक तू दूसरा ही सोचेगा? सोच लिया घणा ए, के उत्तर मिल्या सै? बुराई ए मिली है, हैं? भलाई मिलगी? हमनै तू भूंडा लागै सै भाई। इब्बी भी वक़्त सै घणा ए, टेम सै। बेटा, करवा ले ब्याह। चाचा, के कहण लाग रह्या है? इन सब में सोनू का के कसूर है किमे? उसकी तो कोई गलती कोनी चाची, बताओ ना चाचा नै। अरे सोनू का तो कसूर कोन्या, उस बंदड़ी का तो सै। अरे वो ले तू आज कह दे बात सोनू आगै, हैं? थापड़ चट्टू हो भी गए, वा झोळा ठा के चली जागी। वो उल्टा ए भाई न्यू कह देगा, तन्नै घर उजाड़ दिया मेरा, तेरे पै बात फेर पड़ेगी। या बात तो वा पहले ही कहवै थी, न्यू बोली कह के देख लियो सोनू नै, वो के मेरे तै न्यारा सै। ले बस। तमनै सुणनी पड़ जाएगी, या भी मन की काढ़ लियो बोल्या। चाहे तो मैं उल्टी आगी, धक्के मार दिए थे। 1 मिनट लाग गई, कह दे भाई, गाम बसैं सै, फेर गड़बड़ेगा। हमनै तू माँ बाप मानै है ना, तो बेटा ब्याह करवा ले, तेरी जिंदगी बन जाएगी, हमनै दो टूक मिल जाए बुढ़ापे में। देख चाचा, के सोची थी अर आज के बन गई। जिस भाई खातर मन्नै कदे ब्याह नहीं करया, अपणे बारे में कदे नहीं सोची, पढ़ाई मन्नै छोड़ी, पढ़ा लिखा के कामयाब करया। आज एक लुगाई की वजह तै ओए भाई छोड़ना पड़ रहा है मन्नै। कुकर करवा लूँ ब्याह, कुकर उसनै छोड़ के न्यारा हो जाऊँ मैं। फिर इसका मतलब तो यो है, तू हमनै किमे मानता ए कोन्या। क्यों ना मानता चाची, माँ बाप हो थाम मेरे, थाम नै संभाल्या हूँ मैं, थारे दिए संस्कार हैं मेरे में। थामनै आज ती जो सिखाया है, वो ही सीख्या है मन्नै। झूठ छल कपट कदे कोनी आई मन्नै। अर इसे बात का फायदा ठाण लाग रही है वा भी। तो म्हारे संस्कार दिए उड़े, तो म्हारे संस्कार ए कहैं सैं ब्याह कर ले। इब कड़ै गए वो संस्कार, कड़ै दब गए? एक भाई भाई खातर संस्कार दिए थे के? हाँ भाई। तू न्यू ए समझ ले, आज तेरी माँ पै ताना लाग्या, अर या माँ कहवै बेटा, ब्याह करवा ले तू। ना तो दुख पावै, सारी उम्र पड़ी है, न्यूए ठेबे लागेंगे ना तै। ठीक सै चाचा, जुकर थामनै सही लागै ना, न्यू कर लो। मेरे तो कुछ समझ में नहीं आण लाग रहा, मेरी जिंदगी में के चालण लाग रहा आजकल, यो के होण लाग रहा मेरे गेल्लै। इब तो हाँ भर ली ना। मन्नै तो कदे किसे का बुरा भी नहीं करया, फेर भी म्हारा घर पाट गया देख। किमी बात कोन्या, तन्नै हाँ भर ली ना, तेरी जिंदगी में तन्नै बेरा पाट जा के अच्छा हो के न्या हो, चिंता ना कर। स्याणी, ओड़ै पूछ ले फोन करके ना। ठीक सै? हाँ। पर चाचा। आ ले, न्यू कदी किमी मांग तांग कोन्या, पेट का पाणी कोन्या लड़ दिया। चाचा, मैं न्यू कहूँ था, एक बार सोनू तै तो बात कर लेंदे इस बारे में। तो सोनू तै ही बतला लेंगे, कोई बात कोनी बेटा, सोनू के दूर सै? दूर तो कोनी हो, पर इस रांड नै कर राख्या दूर, इस लुगाई नै कह जोगे नै छोड़्या। अरे सर, टेम आवैगा ना बेटा, मैं बतला ल्यूँगा। ये फोन पे बतलाऊंगा तो उसकै भड़क हो जाएगी। आड़ै आवैगा ना, मैं सारी तसल्ली कर दूंगा। उस घर में तन्नै किमे जरूरत कोनी जाण की, आड़ै रहिए। देख लो चाचा, जुकर थामनै ठीक लागै ना, न्यू कर लो। बाकी उस घर में बड़न जोगा उस लुगाई नै मैं छोड़ भी कोनी राख्या। किस मुँह तै जाऊँ, जाण का चोर हो रहा हूँ। छोटी छोटी बातां ताने मारै है। अपने घर में आया हूँ। हाँ। अचानक के हो था? ना, आपने बताई कोनी ना फोन पर भी, ज्यां तै पूछूं थी। मैं तो मखा एकदम जाऊंगा ना, सारे राजी हो जाएंगे। हाँ, राजी तो मैं होगी। चलो, मैं चाय पाणी बना देती हूँ। चाय पाणी नै छोड़, नू बता भाई कित सै? वे जा रहे होंगे बाहण किते। मैं पहला किमे बना दूँ खाण पीण का, पाछे पूछ लियो उनके बारे में तो किमे पूछणा हो। पूछणा के है? अर बताण नै तू के उसका इतिहास बताओगी? हैं? नू बता कित सै? वे जी आड़ै ना रहंदे। आड़ै ना रहंदे? हाँ। क्यां तै? वा चाची कोन्या, वा लेगी भलो चकलो के, उसकी बातां में आ गए वे। पागल कोन्या वो, अर ना बालक है जो उसकी बातां में आओगा। और बड़ा ढूंढ उसे नै सामने था यो। तो आपनै के लाग्गै, मैं झूठ बोलूं हूँ? मन्नै तो छोटे छोटे बालक भी भेजे थे, मखा मैं तो के जाके बात करूंगी, जेठ लाग्गै मेरा, पर कोनी आया। अगले नै तो चाची सब किमे दिखै है, ना थारे तै मतलब, ना मेरे तै मतलब। सुनो तो। चालू। ले बेटा, तू ठाण ले, और दो एक रोटी बाजरे की पो दे। सोनू, आ गया। राम राम चाची। राम राम बेटा। ठीक सै बेटा, सुन। देख लिया, आया नै वार कोनी होई है, फोन बाजण लग गए। भाई, कंपनी का इसा सौदा हो रहा, नौकरी ना करी। पहले तो मन्नै तू नू बता, तन्नै यो के करया है? तन्नै भाई की जमा भी ना आई, अर तू घर छोड़ के आड़ै रहण लग गया। तन्नै तेरे भाई की जमा ए कोनी आई, अर तेरे ऊपर छोड़ के गया था सारा घर बार, अर ऊपर तै ना मेरे फोन उठावै, फोन बंद कर गया। भाई तै बतलाण का भी जी ना करया। नौकरी करण गया था, तेरे तै दूर होण कोनी गया था, अक तू सारे रिश्ते नाते तोड़ दिए। भाई, कोई रिश्ते नाते खत्म ना करे मन्नै, पर इब थम समझदार होगे अर अपणा घर दाऊं बसा सको। मेरी उस घर में कोई जरूरत कोनी सोनू, समझ इस बात नै। तेरे बिना वो घर घर कत्ता हो गया रै? उसनै बनाणिया तू था, चलाणिया तू था। कोई बात कोनी, तेरी खातर बनाया था भाई, मन्नै जो सपने देखे थे मेरे वो सारे पूरे हो गए। तम सच्चाई क्यों ना बता देते? हाँ भाई, जो बात सै ना बेटा, वा बतानी चाहिए। क्यों घुमाओ फिराओ बातां नै? अच्छा, के बात सै, क्यों खामखा की बात कर रहा था? बंद करो इस बात नै, सोनू। तो इसनै तो बेरा लाग्गै। तू बैठ भाई। यो कोनी बतावै भाई, नै डर लाग्गै, ले मैं बताऊंगा बेटा तन्नै। चाचा। मेरे कान कड़वा कड़वा के देखै है भाई। चाचा, जो बात सै वा बता दे। इसनै तो मैं पराया कर ए दिया, एक एक ओख तो जाम राखे हाँ। अर इतना फर्क दोनुआं में। अक भाई नै भाई तै बात बतांदे आणी सोचणा पड़ै है। अरे भाई, फर्क कोन्या जिबे तो ना बतांदा कुछ। अर जो कुछ चाल रहा है ना, मैं तो कहूँ सही चाल रहा है। मेरै फर्क पड़ गया भाई, इसका बुरा हाल हो गया था, जमा दुर्गति कर दी थी। कोनी देख्या गया मेरे पै। भाई, घर आली सै तेरी, ले म्हारे टाबर सैं, फेर इतना नीचपणा नहीं खिंडा करै। अरे रोटी पूछणी नै, गाल देणी, नहाण धोण का पाणी देणा नै, हैं? भाई तेरा घर कोन्या? क्यों भाई, किसका घर कोनी, इसका कोन्या? रोज की रोज ताने मारने बात बात पे, नू थोड़ी होया करै। फेर छोरा तै कही, बेटा तू आड़ै आ ज्या, किमे बात कोनी, हम तेरे माँ बाप सां। ब्याह करवा दिया भाई इसका, या बोड़िया सै, अपना घर बसा लेगा। तू बेटा तेरा घर बसा ले ओड़ै। इब कोनी बसै चाचा, घर तो मेरे भाई नै मेरा बसाया ए था, अर उजाड़न आली वा है। अगर वा या ए चाहवै है ना, तो इब इससे बड़ सही भाई। बावले ना होया करें, घर जुकर बसै नै बसा लेणा चाहिए। अर न्यारे होकै गाम बसै, बता, तेरा भाई तेरे धोरै है। क्यां तै? तड़कै आज इस आंगण में खड़ी है तू, अर तन्नै उसमें होणा चाहिए था। तड़कै गाम राम के कहवैगा, हैं? बात एक होगी, सौ बनावेंगे। ठीक सै, हम आड़ै राजी, थम उड़ै राजी। तै तो रह लेगी भाभी न्यारी, अर राजी भी रह लेगी, क्योंकि तन्नै म्हारा दोनों भाइयां का प्यार तो देख्या कोनी। तै तो उस टाइम I है जिस टाइम म्हारे बीच में दरार आ ली। सोनू, बेतुकी बात नहीं करया करें। किमे बेतुकी बात ना करता भाई, तू के मेरा आज समझ में आया है? लुगाई के ऊपर तेरे मेरे भाई कुर्बान ना करया जा। कोई दरार कोनी तेरे मेरे बीच में, समझ इस बात। आगी भाई। देख बेटा। आज मेरे कान देख के नू बता, मैं तेरी आंखां में आंख घाल के बोलण जोगा रह रहा हूँ के? जो सोनू मैं पहला था ना, वो तो उसने छोड़या ही कोनी। अरे भाई तू सोनू। है। चाचा। भाई, या तो बात बताई थी मन्नै, के गलत कही सै? गलत तो कही कोनी है। अर वो तो बेरा पाटना चाहिए ना, तो उसका मन में भी न्यू फर्क आ जा रे, अक भाई ए गलत सै। घणा अड़ी है चाची यो। आ जा चाचा एक बार। चाची। कित जा सै तू? आ जा बेटा, घणी लड़ाई हो जाएगी ओड़ै। वा खामखा नै मुंह तै बाहरे बाहर बोलेगी। के रे, आ कोनी आया नै? मन्नै बेरा था, आवै कोनी। खामखा गया तू। हाण जोगा छोड्या था के तन्नै? तू मन्नै क्यां तै कहै है, मन्नै के कर दिया? तन्नै कुछ ना करया, मन्नै ए कर दिया। गलती तो मेरे पे हो रही है, सुधारनी तो पड़ेगी। एक काम करिए, इब आगे तै मेरी ओड़ तै कित्ते तै कमा के ल्या अर किसे ढाळ ल्या अर यो घर चला। भांग भूंग पी के आ गया के, के कहण लाग रहा है? मैं कड़ै जांगी कमाण अर तू के करेगा? क्यों? जो लुगाई घर पाड़ सकै है, वा कमा के घर भी चला सकै है। मन्नै क्यों घर पाड़ै है? उसकी हरकतां नै घर पाड़ै है। वो ए गया था चौड़ा होकै चाची के हेज में, अर उसकी बातां म्ह आकै ना अपणा घर का नाश ना करै। मन्नै मत चलावै, मैं तेरी रग रग तै वाकिफ हूँ। तू किसी है अर किसी नहीं। किसी हूँ? के कहणा चाहवै है? यो ए कहणा चाहूँ हूँ, ये जोड़े हाथ, आज के बाद मैं तो इस घर तै बाहर जाऊँ कोनी, ना 1 रुपया कमाऊँ, आराम तै बैठ के खाऊंगा। तेरे पास दो ही रास्ते हैं, कै तो अपणा झोला ठा के घरां चली जा, अर कै अपणा कोए काम धंधा देख ले। तो मैं के काम धंधा टोहूंगी, मैं के करूंगी? मेरे तै ना कह किमे, इब्बे तो मैं आप्पे में हूँ, आप्पे तै बाहर ना करै, ना तन्नै कोए छुड़ाणिया भी नहीं है। नू सोच लिए, मेरे ऊपर इब किसे की दाब भी नहीं है अक मैं तन्नै मारूं अर कोई बीच में आके मन्नै रोक दे, क्योंकि दाब तो तन्नै मेरे ऊपर की हटा ए दी। तो एक बार मेरी बात तो सुण। मैं मानू हूँ मेरे पर गलती हुई है, पर मैं माफी मांगू उस चीज खातर, पर नू तो ना करो मेरी गैल, मैं कड़ै जांगी? गलती हुई है ना, तो सजा भी भुगतो। आदमी गलती करके सजा तै क्यों बच्या करै? अर एक और बात है, ऊपरला सब देखै है, तू उसकी जिंदगी खराब करणा चाहो थी ना, उसकी जिंदगी तो हंसी खुशी बीतेगी, पर तेरी खराब होगी। मेरी नजरां में इब तेरी कोई इज्जत कोनी।